जाने मन तू कहाँ है? मैं घर में हूँ राजा। तो जरा बाहर आ जा। क्या हुआ राजा? चल गेहूं काटे। भगो हम ना जाई। काहे रे काहे ना जाइबी? काहे की ब्यूटी मोर खराब हो जाई हो। कटी ना गेहूं तलिया के खियाई हो। जेली आयल हवे उहे ला के खियाई हो। हाथ में कपलिया के देव घवाई हो। तोहे हम गेहूं काटे वाली लगत हई। तक कतही कमा रानी जी तू हई का? लेके दहेज आइल बानी नई हरे से। हाथ लतियाई के भगाई दे हम घरे से। देखा कुछ हो कला हमसे न होई कटिया हो। टका दिन भर बैठ के तोड़बू घर में खटिया हो। देखा हमसे न जबरी कट